हेलो। हेलो। कैसे मोंटी, कतना बार ट्राई कर डरो, फोन काहे नहीं उठावत हस? घर में मेहमान आ गे रिहिस यार, ओकरे कारण बिजी रहे हूँ। काम बूता करे लगथे, घर में मेहमान आ गे त। ए दे अभी फोन ला देखा तो घर में खाली हूँ होता। कहाँ हस? आज मौसम बहुत अच्छा है, मिलबे का? कते में मिलबे? हाँ, वही का बोलते, बाजार तीर मिलबे का? घर में मेहमान आहे यार। Oh no! कैसे आऊँ? मैं कुछ नहीं जाना यार, मोला मिलना वाला मिलना है यार, नहीं 3 बजे आवे मतलब आवे, मैं कुछ नहीं जाना। ले बेटा, अगर ठीक है, मिलत बनही त मैं यहाँ आवत हूँ टाइम लेके तोर से मिले बर। ले ठीक है मोटी, आवत हूँ मैं जल्दी से। ले बने बन ठन के आबे, एकदम बम्सी खाना लगे चुपर के। हाँ, ले ना, आ तो सही, ते हाँ पहले मिले बर। रुक, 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 विक्की, कहाँ जात हस? कहीं नहीं मम्मी। देख, खुश नजर आवत है। दोस्त के पास जावत हे, हम पिक्चर के प्लानिंग के साथ ही बर। हाँ, तो बेटा बिजली बिल पटा देबे। चल यार, आज के खर्चा के जुगाड़ तो हो गया। हाँ? कुछ नहीं मम्मी। तो 500 में तो जिम्मेदारी से करबे। हाँ, हाँ। तो फिर आबे ना, तो मैं कान के नीचे बजाहूँ। हाँ। और जल्दी आ जाबे, हाँ? इतना टाइम हो गया, हाँ, अभी कैसे नहीं आवत हवे? जल्दी आहूँ करके तो कोठी है, 20 हवे। और आए बर नामे नहीं लेवत हवे। कैसे? कहाँ रहे? इतना टाइम ले देना? कहीं नहीं यार, ये मम्मी यहाँ बिजली बिल पटावा बोलते थे, वही बिजली ऑफिस चले गए थे हम बिजली बिल पटावा। तो मैं तो बोले रहे ना कि टाइम से आ जाबे करके, ते काबर लेट करे हस? ले यार, अब कैसे करबे, मम्मी अभी बोलिस तो ओकर बात तो काट नहीं पाऊँ। आन दिन पटा सकत रहे, ऐसे मिले बर काबर बोला जब घर में काम रथे ता। अरे यार, इतना गुस्सा मत कर ना। काबर नहीं हूँ यार, ते इसने कर सकते हैं। देख, सब प्यार से काला हूँ, देख। अरे वाह, गुलाम। ये तो नकली है यार। अरे यार, सीधा यार, कैसे बात कर रहे हो? अरे वो सेंट नहीं है, सूंघ के देख। Oh no! साले सेंट लग डाले रहे हैं यार, कैसे खुशबू नहीं आता। मतलब जो हमारे नकली गुलाब लाता है। असली है यार, देख। अरे यार, ते नकली, कैसे तो गुलाब नकली यार। चल, मैं आता हूँ। चल। चल, मैडम। आज तो मस्त दिखा, क्या बात है। सही है। सही है। सही है, तैयार है, बोले रे। हाँ, एकदम तो दिखा दे, तब आप बताओ, कोई देखे फड़फड़ा देही एकदम। अरे, सही में? सही में? अरे। मैं फड़फड़ा के रही हूँ। अरे, दादा, तो कहीं गिरे रिस तो नहीं है? नहीं। मैं जाना, बहुत गर्मी लगा, कहीं कुछ खाए पिए का। हाँ, हाँ, लॉकडाउन में सब दुकान मन बंद है, कहाँ से नाम खोल दी? नहीं, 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 जान, एक कन ढूंढ पावे, आसपास में कोई खुले होई ता। चल ले, ठीक है, देखा लूँ तब। पर सुन ना, हाँ। एक काम करे, फ्रूटी लेके आवे, गर्मी बहुत है ना। तो फ्रूटी चाहिए, दूसरा चीज नहीं चाहिए? नहीं, वो फ्रूटी चाहिए। फ्रूटी देता? फ्रूटी खत्म। नहीं है। आ, इसमें फ्रूटी है? फ्रूटी नहीं है यार, वो सबको दुकान में पता करता रहे, नहीं मिली फ्रूटी। मैं ही हूँ फिर। कहाँ से ना हो, अब है ये नहीं पता। मैं नहीं जानू, तेला। सबो दुकान बंद है बे। नहीं, नहीं, जाना, जाना, जाना। खोज के आवे जाने की। ले भैया, एक बार ट्राई। चल, आज तक मैं है एक मेकअप कर ले रखूँ, ताकि अच्छा दिखूँ। हो गया तैयार। वाह, वाह, छोड़ी। दे तो। हेलो, रोटी हवे? हाँ। लेन देन। भारी मुश्किल में मिलिस हे फ्रूटी हा। एकदम नहीं पता है कहाँ कहाँ खोज के लाए हूँ। तो मिली? हाँ। अरे। अरे का हरे कान जैसे मुसवा कान जैसे लगा ले हस माँ, अजीब से दिखा रहे। फैशन भाई, मोला पसंद नहीं है निकाले ला। अरे फैशन हरे का। हट, मोला निकाले ला। ले चल, ठीक है, निकाल। चल, ठीक। ले फाड़ते कैसे? फाड़े बर नहीं, आप रोटी पिए बर। ले दे खाओ। एला ऐसे मुंह से खींचते ही। तानेला ऐसे। ये हवा भरे खाने। अरे, मैं घुसा खरे बोला तो तेरे। पी के दिखाऊंगा। नहीं, नहीं, पी ले। ले, पी। ये खत्म हो गए। और आ गया। खत्म हो गए। बड़ा मुश्किल से ला रहे हैं, के तो है बोल बतावा दे। ले ना, और ढूंढ लेबे ना, और कोई का पूछ लेबे एक घाव। ए, ले, ले। मिल गई? हाँ। तो नहीं मिले कहाँ रे? अब खोज के लाओ तो ले। ये देखा, मैं फाड़े बर सीख गया। अरे, फाड़ भी डरे। वाह, जब बने मोटी। हाँ। हो गई बेटा? अब ओकर बचावे नहीं था, अकेला पी डरबे। तेन अउ ला लेबे। मैं नहीं जानूँ, थोड़ा सा पियूँ। ले थोड़ा सा पिया। वो गर्मी में एकदम ठंडा, एकदम गर्मी हो गया पूरा। हाँ, चले एक ठन पिया, हाँ? साले, वो कक्कड़ खानदान के हरे का, साले एकदम पियत जात, पियत जात हे। का के? कुछ नहीं। नहीं, ऐसे कुछ केस में सुनाई दी। अरे कुछ नहीं बोले, हाँ तो पी भैया ते। एक ठन बाकी हे, पी ले। भाई का तहीं पी ले एक ठन। ले, नहीं, थोड़ा। ठीक। तो कैसे करो? हवन करो का? ए दे फ्रूटी खतम हो गई फिर से। अब पैसा कौड़ी नहीं है, मैं कहाँ से लाऊं? वो मिले बर बुला तो खाली है क्या आज से? हाँ। तो कैसे, अब पैसा खतम हो गया, अब नहीं है। दिखा तो ले बस। अब चल, अब हो गया, अब नहीं है, अब चल। मैं नहीं लाऊं। अब मैं नहीं लाऊं, अब खतम, फोकट, एकदम फोकट। खानदान के खा पी के आना चाहिए ना, तो मिले वाला। तो ते खाली कब रहा, तुम पैसे धर के आए थे, मिले बर बुला था। चल ना यार, छोड़ ना यार, पीना है, हो गया। नहीं यार, ये आधा बचे हवे। ले बाद में पीबे अब। का हो गया? वो तो बाबूजी से दिखथे मोला, देख तो बने। नोहरे यार वो। बने देख ना यार, वो तो बाबूजी से दिखथे, देख सही में। अरे सही में यार, ये तो बाबू, चलो, चलो, चलो। नहीं यार, आधा बचे हवे, घर में चल, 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 बाबू आ, चल, चल, चल। त संगवारी हो, हमन के वीडियो कैसे लगिस हे, आप मन कमेंट करके जरूर बताओ। और कोई प्रकार से गलती हो गई हुई तो फिर छोटा भाई समझ के माफ कर दो भाई। तो आप मन हमारे चैनल ला लाइक कर दो और सब्सक्राइब जरूर करो और कमेंट करो, ताकि हमारे नया नया जो वीडियो आही ओला शेयर भी करो और देखो भी।